अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। मैं आपको अपने चैनल ऑनलाइन कुरान अकेडमी में खुश आमदीद कहता हूँ। आज की इस वीडियो में हम नूरानी कायदे का लेसन नंबर 2 पढ़ेंगे। इस लेसन के अंदर हम हरूफ को मिलाकर पढ़ेंगे। उम्मीद है कि इस वीडियो के बाद आपको ये लेसन अच्छे से आ जाएगा। चलें स्टार्ट करते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बासीन यासीन ता अलिफ या अलिफ सा अलिफ बासीन यासीन नून सीन तासीन सासीन साजीम ताहा नून सीन तासीन सासीन साजीम ताहा नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून मीम ता मीम सा मीम बा
या नून या ता या सा या नून बा लाम ता नून लाम नून या ता या सा या नून बा लाम ता नून लाम बा या लाम या ता लाम सा लाम नून बा नून नून बा या लाम या ता लाम सा लाम नून बा नून बा नून ता या नून या ता नून सा नून जीम हा ता या नून या ता नून सा नून जीम हा खा हासा खाबा जीम ता हाता खा हासा खाबा जीम ता हाता या जीम बा खाता ताहा हा बाता या जीम बा खाता ताहा हा बाता या हा ताहा नून ता हा या हा बा या हा नू ताहा नून ता हा या हा बा हा अलिफ बा हा मीम दाल दाल जीम दाल बा हा अलिफ बा हा मीम दाल दाल जीम दाल खा दाल را زا جيم را خازا خاذل را زا جيم را خازا را زا يرى تزا سين را زا يرى تزا سين شين سين لام شين لام صاد ضاد شين سين لام شين لام صاد ضاد طاء
ظا صاد با طا با ضاد ألف طا ظا صاد با طا با ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين زا ظا ألف عين غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف همزة ألف همزة واو همزة يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حاميم لام ميم يا فا ميم ميم حاميم لام ميم تا ميم تا ميم تا تا ميم تا ميم تا। तो ये आज का हमारा लेसन है। इस लेसन की अच्छे से प्रैक्टिस करनी है। इस वीडियो को बार बार देखना है और इस सबक को बार बार याद करना है ताकि ये सबक हमारे जहनों में बैठ जाए। तो आज के लिए इतना काफ़ी। अपना ख्याल रखें। अल्लाह हाफिज़।